मैया की पली सजैले बानी बनावा मंगैले बानी केलावा के लेके घवर 3 दिन से भूखल बानी पनिया में घुसल बानी देहिया का पता थर थर सिपोली सजैले बानी बनावा मंगैले बानी केलावा के लेके घवर 3 दिन से भूखल बानी पनिया में घुसल बानी देहिया का पता थर थर साचा मन से करतानी रौरे नमन की बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी दे दी दर्शन जी दे दी दर्शन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी काहे पहले बानी देरी रे बहाली से दर्शन देखाई भइले अरघ के बेरी जी सब बर्तन जो हथ बिया रहिया काहे पहले बानी देरी जी रे बहाली से दर्शन देखाई भइले अरघ के बेरी जी देखी के रहिया राउर थाकल बनयन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी दे दी दर्शन जी दे दी दर्शन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी बानी जोरा कोसी हम उठवले तनी सुनी पुकार हो सब दिबई करे हाथ जोरिया देव करे दोहार हो बानी जोरा कोसी हम उठवले तनी सुनी दोहार हो और जी करेले संजय राखी तनी मन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी बदरी चिर के आदि तमला दे दी दर्शन जी मिक्स बाय राधे कृष्ण डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गोढ़िया वैशाली।